हे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आंदोलनकारी किसान और भारत सरकार के बीच 10वां दौर के वार्ता में केंद्र सरकार जरा नरम होए। सरकार देलक नया कृषि कानून रोके के प्रस्ताव। 30 जनवरी के होए संसद के सर्वदलीय बैठक। बिहार में कैबिनेट विस्तार से पहले मंत्री सभे के नाम पर चर्चा तेज हो गया। मंत्री बने वाला में शाहनवाज हुसैन, श्रवण कुमार, नीतीश मिश्र, सम्राट चौधरी, नीरज कुमार, बीमा भारती, महेश्वर हजारी, भागीरथी देवी, लेसी सिंह के नाम आगे चल रहे हैं। बिहार के 8000 पंचायत में बनावल जाए बस स्टैंड। कोरोना टीम लेल 50 बच्छर से ऊपर वालन आदमी के रजिस्ट्रेशन फरवरी महीना से चालू होए। अपन राज्य बिहार में कोरोना के दर घट के 0.5% हो गए है। अब सड़क दुर्घटना में घायल आदमी के इलाज मुफ्त में कैल जाए। बिहार में जल्दिए हो सका है तृतीय और चतुर्थ वर्गीय कर्मचारी के 50,000 पद पर बहाली। हावड़ा कालका मेल के नाम अब नेताजी एक्सप्रेस कर देवल गए। नीलांचल एक्सप्रेस से 32.5 किलो चांदी के साथे 2 गो यात्री मोहम्मद अब्दुल जलालुद्दीन खां और तरवेज खां के गिरफ्तार करल गए। मैट्रिक के एडमिट कार्ड में कोई तरह के त्रुटि होए पर लइकन सभे आधार कार्ड के आधार पर प्रवेश पा सका था। तांडव वेब सीरीज के विवादित 2 गो दृश्य हटा देवल जाए। अमेरिका में बाइडेन कमला युग के होल शुरुआत। जो बाइडेन अमेरिका के 46वां राष्ट्रपति के रूप में शपथ लेलन त कमला हैरिस पहला महिला उपराष्ट्रपति बनलन। अमेरिका में पहला दिन 15 कार्यकारी आदेश पर कैलन अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन हस्ताक्षर। WHO में फिर से लौटल अमेरिका। 3 महीना बाद चीन के अरबपति ई-कॉमर्स कारोबारी अलीबाबा ग्रुप के मालिक जैक मा दुनिया के सामने अयलन। पाकिस्तान परमाणु संपन्न बैलिस्टिक मिसाइल के परीक्षण कैलक। कोरोना टीका के खेप भारत से भूटान और मालदीव में भी पहुंचल। जर्मनी में लॉकडाउन के अवधि 14 फरवरी तक बढ़ा देवल गए। जापान में बर्फीला तूफान के कहर एक के बाद एक 130 गो गाड़ी अपने में टकराए। बोध गया में धम्म यात्रा के साथे विशेष सूत पाठ के होल समापन। दुनिया में शांति और कल्याण के कैल गेल कामना। फल्गु नदी में रबर बैंड के निर्माण जल्दी शुरू कर दिल जाए। स्वतंत्रता सेनानी और पूर्व विधायक गनौरी प्रसाद सिंह के 7वीं पुण्यतिथि अशोक उच्च विद्यालय परैया के प्रांगण में मनावल गए। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया के साथे चौथा टेस्ट जीते पर रेहाने और पुजारा के कद भारतीय टीम में बढ़ गया। टीम के कोच रवि शास्त्री कहलका कि चेतेश्वर पुजारा टीम के परम योद्धा हथन। इंडियन सुपर लीग के एगो मुकाबला में केरल एफसी हैदराबाद के 2-1 से हरौलक। हार के बाद ऑस्ट्रेलियाई टीम में हो सका है बड़गर बदलाव। बैडमिंटन खिलाड़ी प्रणीत कोरोना पॉजिटिव पावल गलन, जेकरा चलते उनका साथे रहे वाला श्रीकांत के भी मैच से बाहर कर देवल गए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में 3 दिन तक आव रह सका है ठंड के असर। ठंड से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। चली चली अपने सभे के एक बेर फिर से बुलेटिन काका के राम।